उन वक़्तु ताईं मां हिन जो जनाज़ो अदा करणु न ॾींदुमि जनाज़ो न खणणु ॾींदुमि जंहिं वक़्तु ताईं मुंहिंजो कर्ज़ु मूंखे नथो वापसि कयो वञे हुनजा पुट बि ॿीठा हुआ ॿाहिरि बि ॿिठा हुआ तमामु मिट माइट बीठा हुआ पुटनि चयो त बाबे कॾहिं बि अहिड़ो को असां सां ज़िक्र ई नाहे कयो त मां कंहिंजो को कर्ज़ु ई हुजा सो असां कीअं था कर्ज़ु ॾेई सघूं ऐं तो वटि कहिड़ो सबूत आहे त तुंहिंजा बाबे ते ॾह लख रुपिया आहिनि जॾहिं पुटनि इहा ॻाल्हि कई त ॿाहिरि बि निकिरी आया अॻिते ॿाहिरिनि चयो त बाबा जॾहिं पुट ई कोन था भरे ॾियण जी कोशिशि कनि त असां ॿाहिरि कीअं भरे ॾींदासीं असांजो कहिड़ो हिन सां वास्तो हाणे सॼी ख़लक बीठी आहे हीउ जनाज़ो खणणु कोन थो ॾिए जेके मौलवी साहबु बीठा हुआ उन्हनि चयो त हक़ु आहे हिन जो कर्ज़ु जेको आहे उहो या त पंहिंजे बिले कयो ज़िमे कयो त हुन खां पोइ जनाज़ो पढ़ायूं सो सॼी ख़लक़ जमो थी वई तमाशो थी वियो हिकिड़े क़िस्म जो त भई जनाज़ो रोकियो वियो आहे ऐं हिन लख जो कर्ज़ु निकिरी आयो आहे सभु हैरान हुया ऐं इहा जॾहिं सॼे में ॻाल्हि फैलंदी हुई तमामु घणो वक़्तु गुज़री वियो त इहा ॻाल्हि वञी घर जे औरतुनि ताईं उन मरोम जी हिकिड़ी अकेली धीउ हुई सिकी लधी उन ताईं जॾहिं इहा ख़बर पई त फौरी तौर उथी ऐं सॼा पंहिंजा ज़ेवर लाथईं जेको सोन हुयो पातल हुनखे या जेको घर में रखियलु हुयो उहो सॼो सोन बि इकठे कयईं ऐं उन वटि काफ़ी रक़म बि जमा थियलु हुई त उहा रक़म बि जमा कयईं ऐं हिकिड़ी ॻंढ ॿधी ऐं हिकिड़े मर्द खे ॾिनई हुन खे चयईं त हीअ खणी वञु ऐं उनखे वञी मुंहिंजो नियापो ॾिए त तूं हीअ रक़म रखु मां ॿी रक़म जो बि इंतज़ाम कंदमि अलाह खे मुंहिंजे पीउ जो, जो, पी जो जनाज़ो न रोक मुंहिंजे पीउ जो जनाज़ो पढ़णु ॾिए ख़ैरु उहो छोकिरो खणी ऐं उहो सॼा सोन ज़ेवर जेके बि हुया ऐं पैसो नक़द रक़म जेका बि हुई त उहा खणी अचे हुन हमराह खे ॾिनऊं ऐं उनखे इहो धीअ जो नियापो बि ॾिनऊं त हुनजी धीउ चवे पई त चाचा अलाह जो नालो अथई अलाह खे ॾिसु हीअ रक़म तूं पाण वटि रख ऐं हीउ सोन बि खपाए इन जी रक़म बि पाण वटि रख जेका रक़म खुटे थी त मां वाइदो थी तोसां करियां त तो मरण खां पहिरियां पहिरियां पह मां तुंहिंजो समूरो जेको तुंहिंजो बाबा ॾांहुं कर्ज़ु आहे उहो मां अदा कंदुमि हाणे हमराह उहा रक़म खईं झोलीअ में विधी ऐं उथी बिही रहियो चईं दादा हाणे असल ॻाल्हि इहा आहे त हिन हमराह जो मूं ॾे को बि कर्ज़ु कोन्हे को अलबता हिन मूं वटि ॾह लख रुपया अमानत तौर ते रखिया हुया शायदि हिन खां विसरी विया आहिनि उहे मूं वटि हुया अॼु जॾहिं मां इहा ख़बर ॿुधी त वेचारो गुज़ारे वियो आहे त मूं चयो यार मूंखे बि सुभाणे अलाह ॾांहुं वञिणो आहे हिन जी रक़म मूं वटि मौजूदु आहे त इहा वञी मालिकनि खे ॾियां पोइ जॾहिं हिते आयुमि त मूं इहो इनजे करे कयो त जीअं मूंखे ख़बर पए त हिन जो असली वारिस केरु आहे त हिन जा असली वारस न हिन जा पुट आहिनि न हिन जा भाइर आहिनि हिन जी अकेली असली वारस जेका आहे उहा हिन जी धीउ आहे हाणे तव्हां जनाज़ो खणो ऐं हुन इजाज़त ॾेई छॾी सो दोस्तो धीअ जो इहो मक़ामु आहे नियाणी विगाणी हूंदी आहे नियाणी पंहिंजे पीउ सां तमामु घणी मुहबत कंदी आहे उसे लापरवाह थीं उेजारी देखारी पर धी कें बेजार ना है थी जै घर में धी जमे थी उन घर के मथा केत ही रहमतू नाजुक थन थियो अल्लाह ताल जै पुट के मोकिले तो चे तो वहीं पी जो भरझलो थी जैं धी के पैदा करे तो कें भी घर में अल्लाह तलामाए तो तो वन तुझो तो रिस्क मैं तुझे तो पी व अगमें ही मोकले छो है सो धी जल्लाह की रहमत है अलाह ताला सभिनी नियाणियुनि जा नसीबु भला फ़र्माए अल्लाह ताला सभिनी नियाणियुनि ते पंहिंजे वालदेन जी शफ़क़त क़ाइमु रखे पंहिंजे नियाणियुनि खे सुठी तालीम ॾियो सुठी सोच ॾियो ऐं सुठीअ तरह सां उन्हनि जो ख़्यालु रखो पुट जेके आहिनि उहे झंग जा झांघी आहिनि उहे घुमंदा फिरंदा सॼो ॾींहुं सभु कुझु कंदा पर नियाणियुनि जो तव्हांजे मथां हक़ु अल्लाह तला असमझ ता फरमाये उम्मीद है वीडियो तक पसंद आई होंगी तक न्याणियों मुहब्बत कह तो ये वीडियो पाँ न्या दिखार दोस्त भी शेयर जरूर करोदड़ वीडियो तुम पाँच मेज़बान कादर बख्श कलोड़ो का अव इजाज़त पे वे दुआ में याद रखो अल्लाह भाही